कैसे न कहें, किसको कुछ मिलता है? क्या असद साहब को कुछ मिलता है हक कहने पे? इस्लामाबाद में एक तरफ बरसात पवण सबब मौसम थधी थी वही है तो बे तरफ तोशाखाना फैसलो अचण बाद सियासत में तमाम गरम जोशी अची वही है। अड़ी रीत तहरीक तहफ़ुज़ आइन पाकिस्तान के सॾ ते KPK हाउस इस्लामाबाद में कोठायल बरोज़ा कौमी कॉन्फ्रेंस के अज ॿियों ॾींहुं आहे। हिन कॉन्फ्रेंस की सदारत महमूद खान अचकज़ई करे रहियो आहे। जॾहिं त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन बैरिस्टर गोहर अली ऐं असद कैसर हिन तक़रीब जा मेज़बान आहिनि। कॉन्फ्रेंस में वज़ीर आला KP सुहेल आफरीदी पिण शिरकत कई आहे। सिंध मां SUP चेयरमैन सैयद ज़ैन शाह ऐं GDA अॻवान डॉक्टर सफदर अब्बासी पिण शिरकत कई आहे। अवाम में पाकिस्तान पार्टी जो चेयरमैन शाहिद खाकान अब्बासी पहुतल आहे। बलोचिस्तान नेशनल पार्टी के सरदार अख्तर महंगल बलोच, कौमी वतन पार्टी के जावेद हाशिम, पाकिस्तान राइट्स मूवमेंट के मुश्ताक अहमद खान, मजलिस वहदत मुस्लिमीन पाकिस्तान के अल्लामा राजा नासिर समेत पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा अगवान तोड़े वकील ऐं सहाफ़ी भी पिण हिन कॉन्फ्रेंस जा मेहमान आहिनि। गॾोगॾु ॿुधायो पियो वञे त कॉन्फ्रेंस जो मक़सद आइन जो तहफ़ुज़ ऐं सियासी सूरत हाल ते गौर विचार करणु आहे। जॾहिं त कॉन्फ्रेंस में अॻवाननि हुकूमत ते छिती तनक़ीद कई आहे। शरीक पार्टियुनि जे अॻवाननि गुज़िरियल ॾींहुं तोशाखाना केस बाबत आयल फैसले की भी सख्त मजम्मत कई है। पर तहरीक इंसाफ कॉन्फ्रेंस में बार बार यो एहसास ॾियारींदे नज़र अचे थी तो इमरान खान से मुसलसिल नाइंसाफ़ियूं हाणे बर्दाश्त जोगियूं नाहिनि ऐं हाणे कंहिं तहरीक जो ऐलान करण वेंदासीं। ॻाल्हियूं करण बजाय कंहिं वॾी तहरीक ॾांहुं वञण जो भी ऐलान पिण कंदासीं। अहिड़ी सिर्फ़ कॉन्फ्रेंस जारी है। अहिड़ी रीत कॉन्फ्रेंस जारी है। कॉन्फ्रेंस की पुॼाणी बाद कहिड़ा फैसला साम्हूं अचनि था उन बाबत भी ज़रूर आगाह कयो वेंदो। पर हिन वक्त मुखालिफ़ धुरियूं तमाम घणियूं गरम जोशीअ में नज़र अचनि थियूं। ॾिसणो इहो भी है त अॼोकी हिन कॉन्फ्रेंस में शरीक 15 खां वधीक मुखालिफ़ धुरियूं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां गॾु बीहंदियूं, इमरान खान की आज़ादी की तहरीक में शामिल थींदियूं या न। वधिक इहो हिन वक्त कुछ भी नथो चई सघिजे छो जो कॉन्फ्रेंस जेका हिन वक्त जारी है। शरीक जेके हिते जेके मुखालिफ़ पार्टियूं आहिनि उहे पिण जज्बाती तकरीरूं पिण करे रहियूं आहिनि। हुकूमत खिलाफ़ सख्त जेको आहे उहा तनक़ीद भी कई पई वञे, लफ़्ज़ इस्तेमाल भी कया था वञनि ऐं इहो पिण बार बार एहसास ॾियारियो थो वञे त हिन अॼु जेका आहे ॿिए ॾींहुं जेका हलंदड़ कॉन्फ्रेंस आहे उन जी पुॼाणी बाद कंहिं वॾी तहरीक जो ऐलान कंदा। पर अव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त हिन वक्त भी जेका आहे बरसात जो जेको सिलसिलो आहे उहो भी हिन वक्त जारी आहे। बरसात पवण सबब अव्हांखे वरी ॿुधायां त हिकु तरफ़ इस्लामाबाद जी जेका थध में तो इजाफ़ो थियो है, थध वधी वही है ऐं जेको आहे हींअर धुंध वारी भी सूरत हाल रोड ते नज़र अचे थी। पर ॿिए तरफ़ सियासी सूरत हाल इंतिहाई गरम नज़र अचे थी। मुखालिफ़ धुरियूं जेके आहिनि 15 खां वधीक हिते KP हाउस में गॾु थी करे हिन वक्त कॉन्फ्रेंस के खिताब करे रहियूं आहिनि।